तब बैक से दिखात हूँ, रुको। अभी निकलिस हे तो फिर से पट्टी लगाहूँ ये गर्मी। अतना गर्मी मन के हालत बेन हो गई है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गए हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। नीचे में चले गई हो दी। और शुरुआत करे से पहले संगवारी हो, जेन भाई बहनी मन मोर चैनल में नया आए हो, ते मन चैनल ला जाके सब्सक्राइब कर दो। वीडियो अच्छा लगी त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी हो। त संगवारी हो, अभी शाम के टाइम हो चुके हैं और ये देखो एक टाका बैक से दिखात हूँ, रुको। अभी निकलिस हे तो फिर से पट्टी लगाहूँ ये घर में। ये देखो, ये टाका अभी लगे हुए हैं, ये देख। तो टाका ला संगवारी हो 7-8 दिन मतलब बाद निकालहूँ किसे, अभी सूख गे हे, लेकिन एकदम पूरा अच्छा तरीका से सूख जाही, ओकर बाद निकालहूँ किसे। तब तक पट्टी लगे रहने दो, इसे करके बोलिस हे, तो पट्टी लगाहूँ, काबर कि बच्चा है संगवारी हो, कहीं भी अचानक से खेलत कूदत रही तो लग भी सकथे, है ना, तो फिर ज्यादा दिक्कत हो जाही, ओकर वजह से पट्टी अभी लगे रहन दे, जब तक टाका लगे हे तब तक, ऐसे बोले हे। तो एकर पट्टी ना, पसीना बहुत आथे एकर में, काबर के खेलथे, तो ओकर वजह से पट्टी जल्दी निकल जाथे। तो अभी वो पट्टी लगाहूँ एकर में, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, ओकर में मैं अभी पट्टी लगाने वाली हूँ, तो ओकर लिए ये रहे पट्टी, ये रहे ब्लेड, और त संगवारी हो, अभी मैं ऋषभ ला करने वाली हूँ पट्टी, ओकर है ना, सिर में पट्टी करने वाली हूँ। और जे दिन लगिस ना संगवारी हो, ओ दिन हमन सोचे नहीं रहेन कि ऐसी ही सब चीज़ हो जाही करके, लेकिन ऐसी कोई नहीं सोचे रहेन संगवारी हो, जो अनहोनी होना रहिथे वो हो ही जथे, इसे बोलथे। तो वैसे होइस हे अचानक से हमर मन के साथ भी। और ये सब ला एकदम ज़्यादा मतलब लग गे रहिस कि ब्लड भी बहुत ज़्यादा आत रहिस हे। और आप मन के भैया जी बहुत ज़्यादा डर गे रहिस हे संगवारी हो, काबर कि ओकरे सामने सब चीज़ होइस हे, हमन काम में व्यस्त रहेन और दोनों झन हमन खेलत रहिस हे, तो अचानक भयानक लग गे ओला। तो फिर ब्लड इतना ज़्यादा आत रहिस हे, तो फिर डॉक्टर के पास लेके गे हन एला। और आप मन के भैया जी की भी हालत एकदम खराब हो गे रहिस हे, मतलब डॉक्टर के पास लेके गे रहेन ऋषभ ला, और वो भी एकदम, मतलब एकदम ज़्यादा चक्कर चक्कर लग गे रहिस ओला, ब्लड ला देखिस त कई झन देख नहीं पाए ब्लड ला, है ना, तो वैसे ओला भी लग गे रहिस हे, तो वो भी थोड़ा से लेट गे रहिस हे वहीं पे। तो वैसे हो गे अचानक से संगवारी हो, सोचे नहीं रहेन ऐसे हो जाही ऐसे करके। बोलथे ना संगवारी हो, जब एक लड़की जब माँ बनथे ना, तब ओला औलाद के तकलीफ के मतलब का दर्द रहिथे, ओला पता चल जाथे ऐसे करके। तो ये सही बात है संगवारी हो, जब अपन खुद के औलाद ला जब कुछ होथे ना, तब समझ में आथे कि दर्द का होथे तेला। संगवारी हो, हमर यहाँ मोर बेटा ऋषभ ह बहुत ही स्ट्रांग हेवय, मतलब कोई भी मुश्किल में ना वो ज़्यादा डरे भी नहीं ना, ज़्यादा रोए भी नहीं, ओला संभालबे ना, मतलब कुछ भी बोल के ओला, मतलब बोलबे कि ये चीज़ नहीं है, ऐसे नहीं है, ज़्यादा नहीं लगे है, ऐसे करके, डरे कोई बात नहीं है करके, तो वो संभल जाथे। वो है एकदम ज़्यादा डरे नहीं कुछ भी चीज़ ला, तो बहुत ज़्यादा स्ट्रांग भी है, बहुत ज़्यादा हर चीज़ ला समझथे भी संगवारी हो हा, नहीं तो हमन ला बहुत मुश्किल हो जातिस अगर वो ह बहुत ज़्यादा ये रोना गाना करतिस तो। और लगे भी रहिस ना संगवारी हो, तो देखे एकदम खेल कूद के मस्त पट्टी वट्टी लगा के निकल गे बाहर खेले बर ओहा। अरे हो, अभी शाम के टाइम है और मैं चढ़े हुए हूँ अभी छत में, ऋषभ भी है भाई, देखो ये दे, और इतनी नानी भी चढ़े हुए हैं छत में, ये दे। त संगवारी हो, आप मन के भैया जी एती आ चुके हैं, देखो। और ए है ना, ए है ना, रुक ना, रुक ना। का? के दिन हो गए संगवारी हो, कूलर ला बना दे कहात हूँ, त बनवात नहीं। नहीं बनवाऊंगा, जा। अतना गर्मी मन के हालत बेन हो गए है, पसीना आ गए है, देखो दे। और पंखा बस में हवा कहाँ से आई, बताओ संगवारी हो, भारी समस्या है गा।